पटना देखो बात कही हाँ अपना बिहार लेखा कोनो राज्य नहीं थे। वो कैसे? देख बिहार में तोरा लेखा गारू बाकी ना, हाँ दादा नो यही से कहनी है कि अपना बिहार लेखा कोनो राज्य नहीं थे। सही कहले पार्टनर। पार्टनर हौ देख साला हिंदू मुसलमान में के दोस्ती। हाँ हम तो देखते बानी यही साला सबके चलते हमरा देश के नाम हंसता। अरे छोरा अरे तनिया निया अरे अरे काहे खातिर बोलैले ह का रे तोनी के तनको शरम नहीं किया बत तू हिंदू ई मुसलमान आ दोनों दोस्ती करता रे। तो शर्म काहे आई रे? शर्म तो तोहरा आवे के चाहिए जे साला इतना बड़का हो कभी बिछौना पर मुंह देता रे। अरे ई तोरा से के कहलस? ए त के कही तोरे बाबू तो भर गाँव हल्ला क सब तो बतावत रहे। और बाबू कहलस? हां ठीक बा जो तू घरे चल तारे। ओ ढेलन चा वो कहाँ बाबा हो निकला घर से बाहर। अरे का भाई ले काय बड़े बड़े कुत्ता लेखा चिल्लाता रे। हाँ तो हल्ला न करी तोहर बेटा पूरा गांव के नाम हंसावे पर लागल बा। अरे भइल का कुछ बताइबे? ये तो बतावे खातिर कुछ रही तब ना, पूरा समाज शर्म से झुक गइल बा। तोर बेटा को मुसलमान से दोस्ती करता। ओए देखो दोनों ना बाबा आ गइल। अरे का भइल बाबूजी ई सरवा सिंह का करता? का रे तू है एगो मुस्लिम के साथे काहे दोस्ती कइले ह? देखी ढेलन चा दोस्ती कोनो जाति या धर्म देख के ना होखेला। हमार दोस्त बिल्कुल सही कहता बाबूजी। हिंदू और मुस्लिम से का होला? दिल में सच्चा प्यार और भावना होके के चाहिए। वाह बेटा खूब करा दोस्ती आ हसावा बाप के नाम। ढेर तोरा दोस्ती के बुखार चढ़ल बा भगल कि ना सरबाई लंग से। हां त भागत काहे बरा रुक दोस्ती करावा शादी। आ दोस्त तोहर बापो न हमनी के दोस्ती स्वीकार करेला। ये तो छोड़ ना ओकरा हमरा बाप से तोरा का ले देवे के बा। हम तोरा साथे बानी ना। चल बाकी सलीम तोहरा कोनो दिक्कत नहीं है ना हमरा से दोस्ती कइला के? अरे तोरा लेखा दोस्त पाके तो हम बहुत खुश नसीब हो गइनी। अरे पता बा दोस्त ई बात तो हमनी के समझ में आ गई लेकिन हमनी के गांव वाला के कब समझ में आई? छोड़ ना हमनी के गांव वाला से का ले देवे के बा। आओ इधर बैठ। अच्छा सलीम तोरा से एगो बात पूछी बाकी ते बुरा तो ननु मनबे? अरे दोस्त बुरा का मानम पूछा जवन पूछे का बा। हमनी के दोस्ती कइले बानी जैसे तोरा अम्मी या अबू के कोनो दिक्कत त नानु हुई? अरे का कही दोस्त हमरो अब्बू तो तोहरे बाबू जैसन बा। कौनो हिंदू के नाम सुनते ओकरा बुखार चढ़ जाला। अच्छा वो सब छोड़ दोस्त हमनी के दोसर से का मतलब बा? हमनी के एक दूसरे से मतलब रखे के बा। बाकी चल घर से आओ तनी। चल दोस्त बहुत कस के प्यास लागल बा चला तंगा पानी पियावा। चल का रे साला तू अपना लोटा में मुसलमान के पानी पिया दे। सुनो ना बाबूजी हई लोटा बाई हिंदू के हो सकेला बाकी पानी तो भगवान नु देवेला। एक लोटा पानी पिया देनी त का हो गई? देख ले छोरा घर में रहे के बात एकरा से दोस्ती तोड़े के पड़ी ना त ठीक ना होई। देखा भंडारी तोहर बाबू तो हमनी के दोस्ती तोड़ल चाहता रे। ठीक बात हम जाता नहीं हई धरा। है सलीम रुको देखी बाबूजी तारा जवन करे के बा कर बाकी हमनी के दोस्ती ना टूटी त ना टूटी त ना टूटी। का रे तू ढेर बड़ा ताले माने तू एकर साथ ना छोड़बे? ना साथ ना छोड़बे तो घर छोड़े के पड़ी लेकिन एगो बात याद रहे घर में कहियो कदम न रखिए न तो टांग काट दे। ए त कौन रही है घर में जाता नहीं हमनी के हई रख अपन लोटा। अरे बाप रे बाप की सार हमर छाती के बाती तोड़ देलक। रुका सरवा रुका रुको तू आई रुका सरवा तू आई। चल दोस्त चल इस साला दुनिया के समझावल बिल्कुल बेकार बा। का भंडारी और सलीम तोरा दोस्ती तोरे खातिर तो पूरा गांव वाला लागल बा। का करबे छोटन एक दिन ऐसन दिन आई कि हमनी के दोस्ती पूरा जमाना याद रख। अच्छा ठीक बा छोटन तू जो हमनी के जाता निसन। अरे हई देख हई साला दोनों मनुष्य के पूरा गांव घिना के ध देले बा। सही कहता रे पार्टनर ये कौन दोस्ती बा हिंदू मुसलमान वाला? साला हमनी के तो सुनिए के शर्म आवता। का रे साला ढेर दोस्ती करता रे और कोनो दोस्त न मिलला कि मुसलमान से दोस्ती कर ले ह? रे छोरा रे देख हमर माथा ना खराब करो उस साला हमर बाप हमरा मार के बेल गइले हो। जो अपन काम करा हमनियो के अपन काम करे दे। चला दोस्त आई गांव में हमनी के दोस्ती के कोनो कदर न बा। हां चल अपनी के दुनिया से बहुत दूर चलल जाई। चला ठीक बा इतना दूर चल जाए कि लौट के कभी ना आई। चल यह था हिंदू मुसलमान लड़के की दोस्ती जिसे पूरे गांव ने स्वीकार करने से कर दिया था इनकार। लेकिन दोस्त तो दोस्त ही होता है, छोड़ने वाला कहाँ है। गांव ही छोड़ के चला गया। कैसा लगा इन दोनों की दोस्ती? अच्छा लगा तो वीडियो को लाइक कर दीजिए।